जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो ला स्किप मत करिहा, वीडियो ला एंड तक देखिहा। और संगवारी हो, कुछ दिन पहले मैं वीडियो के चैनल प्रॉब्लम के बारे में डाले रहें, जो आप मन देखे नहीं है, ओला देख के कमेंट बॉक्स में बतावा। और वो वीडियो ला देख लिहा, डिस्क्रिप्शन में लिंक है, और आई बटन में भी डाल दे हन, देख लिहा और चैनल के बताइहा, और वीडियो ला एंड तक देखा, मजा आई। और लाइक शेयर जरूर कर दियो। ए निपोर, आज का का समाचार आए हे, देखना चाहिए। अरे, छत्तीसगढ़ में बढ़ रहा है कोरोना संक्रमित। वाह रे, मतलब ए दू डोज लगवाए के कोई मतलब नहीं होइस निपोर। हाँ, त फूल गे रहिसे, 2 दिन ले सुते रहे घर म, अब्बड़ पिरात रहिसे। एक सेक, ले, निपोर कर। ए निपोर के खुला, अरे, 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 किसे होथे, किसे होथे निपोर कति के? अरे, ले, है ना निपोर। ए, फ्री फायर खेल रहा एक बच्चे ने किया 1 लाख का नुकसान। वाह रे, ए साल हमरो घर के टूरा फ्री फायर खेलथे। जांच पड़ही एकर, देखे ल पड़ही। मार रे, मार रे, मार, मार, मार। वो पाछू चले आता। मार ना, मार ना। अरे, वो चले आता, चल, मार, मार। अरे, चल, मार ना। जल्दी मार, जल्दी मार। मार, मार, मार। वो पाछू चले आता, मार ना। मार, मार, मार ना। मार, मार, मार। जल्दी मार ना। अरे, मार, मार। पाछू चले आता। ए साले टूरा दिन घरी फ्री फायर खेलत रही, एकर अभी मजा ला बतात हूँ। त संगवारी हो, देख सकत हा, ज्यादा फ्री फायर खेले के नतीजा। उठ रे, उठ, उठ ना। कोन हे ऐसे कहता से बिहान बिहान उठा देथे? कोन हे? तोर बाप अउ कोन? अच्छा, तें का? काहे का बिहान ना बिहान उठा देथस? वाह रे, रात भर टूरी मन साथ चैटिंग करबे अउ आधा रात के फ्री फायर खेलबे अउ स्कूल जाए घनी सपना देखबे फ्री फायर के। स्कूल कोन जाही? 10 बजथे ओ दे। स्कूल तोर बाप जाही? अच्छा, तहूँ जाते स्कूल में, ते कब ले एडमिशन करवा धारे? वाह रे, जब के ते ना रे पैदा नहीं हो रहे तब के मोर एडमिशन हो गे, समझ गे? अउ ये सब में मैं पीएचडी कर रखे हूँ। गुरुजी, वो बात अलग है। फिर मैं स्कूल नहीं जाऊँ। अरे, बोझा कहाँ है, कहाँ है? वाह, ये तो बोझा है। अरे, मैं जाऊँ, जाऊँ, हाँ। जाऊँ। चल, चल, स्कूल चल। जा, पड़थे जबरदस्ती। ए टूरा स्कूल जाए नहीं, ओकर दई घर में रहे नहीं, ओकरे ले सब काम ला मुई ला करे पड़थे। मैं मेड़वा डौका नो हवों वो, चटनी मा खाहूं। मैं मेड़वा डौका नो हवों वो। किसे, कहाँ गे रहे? गली ती तो रहे। का करत रहे गली ती? पड़ोसी मन ला गोठियात रहे। वाह रे, रात भर फोन म गोठियाबे अउ दिन मान के पड़ोसिन मन साथ गोठियाबे। अउ घर के बर्तन ला कोन मांजही? मैं मांजहूं, कोन मांजही? हाँ, जा त मोर बर गुड़ाखुर घर से पानी लेके आबे। हाँ। वाह रे भारत नारी, तरसा डारे मोर चोला रे। किसे? क्या जगह तैयार हो गए? हाँ, ठीक। ले जा स्कूल, बने पढ़ाई वढ़ाई करबे, ठीक? जा। हाँ। रुक तो, रुक तो। अउ टूरी उरी मन ला लाइन मत मारबे। तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली, नैना मदक बर्फी। अरे, मोर गोड़ तो ठीक है, मैं इसने काबर रेंगत हूँ? अल्लू अर्जुन के पिक्चर देखे के नतीजा है। जात कहाँ रहे? हाँ, मैं तो स्कूल जात है ना। अरे, का रोज रोज के स्कूल जाएगा? एक ठो झंझट स्कूल जाए। वैसे भी तो पाछू बेंच वाले मन ह नहीं आव कहे रहिसे, अउ स्कूटियो वाले ह नहीं आव कहे रहिसे। का करे जाहूँ? आज स्कूल नहीं जाऊँ। वैसे भी तो लेट तो होइच जाहूँ, जाहूँ तो चार चापल अउ मारही, उल्टा गारी दिही। ए ददा ला तो देखे पड़ही, जाए पड़ही। आज स्कूल नहीं जाऊँ। आज स्कूल नहीं जाएगा साला, बहाना मार देगा। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे। किसे बे, स्कूल ले आगे इतना जल्दी? लेट हो गए तो जान नहीं दिस गुरुजी ह। वाह रे, ओकरे ला 10 बजे तक सो, निपोर के तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर वीडियो ह बहुत लेट में आए, तो ओकर बर माफी करिहा, काबर कि हम दोनों कोई बाहर बाहर में रहथन संगवारी हो, ओकरे ले वीडियो बहुत लेट में आए हे। अउ संगवारी हो, लेट होए के कारण एक ठन अउ हे कि वीडियो गलती से शूट हो गे रहिसे अउ गलती से डिलीट हो गे रहिसे संगवारी हो, तेकर ले लेट में आए थे, तो माफ कर दिहा ओकर बर। अउ वीडियो कैसे लागिस कमेंट बॉक्स में बताइहा, अउ कमेंट बॉक्स में जरूर बताइहा कैसे लागिस। गलती हो गई तो माफ कर दिहा संगवारी हो। अउ ए बार कोशिश करबो थोड़ा वीडियो ला जल्दी लाके कोशिश करबो संगवारी हो, अपन मया आशीर्वाद बनाए रखिहा। अउ गलती होथे तेला बतावा नहीं संगवारी हो, अउ वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहा। आगे ए बोलही। तो का संगवारी हो, का बोलूं? सब्सक्राइब करे बर कह देना का नहीं? सब्सक्राइब अउ लाइक अउ कमेंट में जरूर बताइहा कि वीडियो कैसे लगथे, अउ कुछ गलती वलती होत होही ना, त माफ करिहा, अउ कमेंट में बिल्कुल बताइहा संगवारी हो, तभे हम कुछ नया सुधार कर सकत हन। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।